बच्चा के देख के लगे जो मास्टर साहब स्कूल में होमवर्क देने रहथिन, अगला दिन पहुंचलखिन, कहलखिन छोरा सब कल जो देने रहियो होमवर्क याद कर ले। सब छोरा हाथ उठल के, एक एहने रहे 150 ग्राम के, वो नहीं हाथ उठल के। मास्टर साहब सबसे पहले ओकरे लग पहुंच गलखिन, कहलखिन रे कल जो होमवर्क देने रहियो से याद कर ला। कल के मास्टर साहब कनिक लॉग में और औन मास्टर साहब लॉग में जखन पहुंच गलखिन, छोरा पुर्जी पर में लिख के बढ़ा दिलकै। मास्टर साहब सीधे बैक गियर लगलखिन, कुर्सी पर जाकर ठुस से बैस गलखिन। पूरा घंटी बीत गए, मास्टर साहब ठार नहीं भेलखिन। घंटी खत्म भेले, मास्टर साहब उल्टे पैर क्लास से निकल गलखिन। जतेक छोरा रहे सब वही भूसकोल्हा के पूछे 150 ग्राम वाला कह रे मास्टर साहब के कथी लिख के दे दिली जे मास्टर साहब हमरो सबके नहीं पूछलकै। तो भूसकोल्हा कल के जान बचा दिलियो सबके। कल के लिखल ही कि से तो कल के कुछ नहीं लिखलिए, बस एतबे लिख दिलिए मास्टर साहब अहाँ के फुल पेंट पाछू से फाटल है। मास्टर साहब परमानेंट जाकर बैस गलखिन। तो धिया पुता आई कल के सरकार एहने होय छै, कारी जमा रहे जे 4 दिन ससुराल में रहले, 5म दिन विदा हुआ लगले, सास गट्टा ध लेलकै। जमा पूछल के ये कथी ला रोकै छै, कहलकै नहीं कुछ दिन और रुक जाओ न। जमा कह लगले नहीं नहीं जाइ छी, पानि भेलैया हम कदबा करब, बिरार उखाड़ब, बिया गाड़ब, एना करब ओना करब। साउस कहल के हम तै लेल नहीं रोकै छियनि। 5 दिन पहने महिष बियाल छले, पर्रू मर गेले। हिन जे महिष के सोझा में ठार हेथिन, महिष अपन बच्चा बुझ के दूध तो कम से कम देते। तो सरकार कारियो भेनाई कखनो काल जे छै ओना ससुराल के चर्चा करे छियै। तो सबसे बड़का बियाह अगर केकरो भेल हेतै दुनिया में, हमरा सनक बियाह केकरो नहीं भेल हेतै। हमर बियाह 3 किस्त में फर गेलै सरकार। आ सबसे बड़का गप जखन बियाह क लिए तो कनिया हमर कनी छोट साइज के छै, देख लियो अही साइज के। तो जमहर निकली तमहर सब राधे के भुटिया कनिया भेले, राधे के भुटिया कनिया नहीं, पासपोर्ट साइज फोटो। हमर जीवन के फार्म पर में वो पासपोर्ट साइज फोटो सटेले या हमर जीवन पास हेते। लेकिन जब गांव में सब कह लागल जे राधे रहे 5 फुट 8 इंच के कनिया भेटले 3.5 फुट के, तो बाबा हमर बियाह करे रहथिन। तो बाबा के कहे बाबा या तो की भेलो, हम कहले गांव में सब मजाक उड़बैया जे राधे रहे अपने 5 फुट 8 इंच के कनिया भेटले 3.5 फुट के। तो बाबा हमरा बुझबथिन। अपना दलान पर कहियो बड़का कुल्हा वाला बरद देखलह, सब दिन सीधा हाथ से छोटका खूर वाला कीन को नहीं छलो। आ 40-40 बोरा धान के टायर गाड़ी पर लोड कऽ दै छले, केहनो हुच्ची में खींच दै छले। शांत रह, लोग जे कहै दहक नीक हेतौ, एकदम ठीक बात। बाबा जे कहलखिन ओइ पर मोहर भगवान लगलखिन। 2004 में हमर बियाह, 2006 में बड़की बेटी सोनाली, 2009 में टुकटुकिया, 2014 के दुर्गा पूजा के अष्टमी के रात जखन जौआ बेटा भेले, सबसे पहले बाबे फोन कलखिन राधे कहे छलिया छोट फूट के कते मजबूत निकल देखल। एक बार हमर दुनू बेटा के लेल जोर से थपड़ी बजा दियो सब गोटे मिलकर।